फुटे करमां आळी सै, आप तो रोवे सै अर गेल्यां हम भी रुआ दिए। माँ नै तो फेर ब्याह दी ठ्याह दी, कर दी अगले घर की, ठेका कोनी ले रख्या सारी जिंदगी का। तो भाभी, इसमें रोण आळी कौण सी बात है? किसे का ना भी ब्योंत हो देण का। बता दे ना कमी, डॉक्टरां नै क्यां की कमी छोड़ राखी है, जब सब क्यूं घरां में रहण लाग रह्या। अब तो जितना हो उतना खाया जा, उतना तो खावे हूँ। और डॉक्टरां का के, इनका तो काम ही यो हो, कमी काढणा। ए मन्नै घरां जाके माँ तै बात करणी पड़ेगी, वा तेरा ध्यान भी नहीं राख सकती। माँ तै कुछ भी ना कहियो, माँ ऊँ छोह में आ जाएगी। अर बेचारी वे तो ध्यान राखें, मेरे पे कुछ ना खाया जाता तो उनकी थोड़ी गलती है। ठीक है, माँ तै तो ना बतांदा, माँ तै काल चला जां, पर तन्नै अपणा ध्यान खुद राखणा पड़ेगा। ठीक सै, राख लूंगी मैं अपणा ध्यान। सही काम भाई तेरा। क्यों, के हो गया? और रसोई में के करया करे? नेल पेंट लगाण लाग रही। तो फेर के हो गया? थम तो न्यू कहो थे, मन्नै नेल पेंट की स्मैल अच्छी ना लगती, मेरे धोरै बैठ के मत लगाया कर। तो कमरा में लगा लिया कर, तो मैं नहीं हूँ सब। के हो गया, कुछ काम था के जो रसोई में आई? बेरा कोनी के काम था, बेरा कोनी तन्नै 10 बज रहे हैं? तो 10 बज रहे, खुद तो इब नहाए भी ना हो, मन्नै भी दिखे 10 बज रहे हैं, मन्नै तो रोटी राटी बणा के थारा टिफिन पैक कर राख्या है। ठीक है, सही बात। बणा राखी है ना। स्याणी ना बणा घणी। ठीक सै, मन्नै बेरा है, तो नहाण बड़ूं जब लागेगी। फेर न्यू इस मारी कोनी बणाई, मैं तो गरम गरम खा लोगे। थारे तैयार होण तै पहला थमनै टिफिन मिल जाएगा, तैयार तो हो लो पहला, खामखां की बात करे जाओगे। मजा आ गया मन्नै तो कोल्ड ड्रिंक पी के। ये पसीना में कोल्ड ड्रिंक पीना रहण दो, फेर जल्दी बीमार होओगे। अच्छा। न्यू बता। बाकी इस पे बैठणा तो मन्नै चाहिए, थम क्यों बैठ गए? स्लैब पे ना बैठा करें, नीचे उतर लो। हाथ मारे, थप्पड़ मारे, शर्म आवै तन्नै? न्यू बता, बाजार में के लेणी थी? बाजार में तो कुछ कोनी लेणा इब्बे। अच्छा, मैसेज क्यों छोड़ राखी फेर व्हाट्सएप पे? मुंह तै बोलती आण तो तन्नै आवै शर्म, चुपचाप मैसेज छोड़ देगी, काल है, सूट लेणा मन्नै, वो देख लियो। तो फेर सूट तो लेणे पड़ेंगे, मैं घरां जाऊंगी एक दो दिन खातर, अर माँ न्यू कहवै थी, बाळक होण तै पहला भी घरां आवै ना, तो बाळक का एक सेट ल्याणा जरूरी होवै, तो वो ए कहूं थी, वो ल्या के दे दो अर मैं फेर घरां जाऊंगी। तो कोई बात कोनी, तो फेर चाल, तै लिए छांट के, बाद में फेर कुणस काढेगी, इसा क्यों लिया, इसा क्यों लिया। तो इब्बे तुम सोण का लेके जाणा है, न्यू थोड़ी ना है वो बाळक इब्बे पहरे बैठा है। तो फेर मैं मेरा साइज का लेके आऊंगा के? आराम तै घूमण नहीं कोनी, फेर न्यू कहेगी टाड़ के बोल रहा है। दुकान आळे तै न्यू कह दिया कर, जीरो साइज दे दियो, वो अपणे आप दे दे। ठीक है देवी जी, कह दूंगा। और कुछ? ठीक है, बाकी मेरा तो न्यू चाहा चढ़ रहा है, ये होण तै पहला ही मैं इतनी राजी हो रही हूँ, जब भाभी का छोरा सा हो जाएगा, जब तो मैं देखियो और घणी राजी होऊंगी। जरूरी है छोरा हो जाएगा? के बेरा छोरी होवे, अर भगवान की देण है, छोरा दे चाहे छोरी दे, बढ़िया ही होणा चाहिए बस। बाकी मैं तो न्यू चाहूँ छोरा होवे। हाँ, मैं तो न्यू चाहूँ छोरा होवे, मैं न्यू चाहूँ कि छोरी होवे। क्यों? क्यों? लक्ष्मी माता घर नै आ जाएगी, और के चाहिए बता? मन्नै तो अपणी भी या ए कर राखी उम्मीद, भगवान सबतै पहला मन्नै एक लक्ष्मी दे दे, बाद में कृष्ण भगवान दे दे बस। बस अपणी तो इब्बे बाट देखो है ना 2-3 साल खातर, ठीक है? भाभी को हो जाओगा ना, पहले 1-1.5 साल तो उसके लाड लड़ाऊंगी खूब, फेर अपणी सोचांगी। भाई साहब, थारी बात खत्म कोनी हो, मन्नै जाणा है, ठीक सै, कितनी बुलवा लो थारे पे, तो जो काम है ना वो कर ले, नहा लूंगा फटाफट। ठीक है, असल में जब मैं बात करण लाग जाऊं ना, जब न्यू इग्नोर करया करो थम, मेरी तो बातां की भी सुहाण कोनी। तन्नै 20 बर कह रखी है ना, अक ऊपर नीचे ना हांड्या कर। जै इस हाल में पैर रिपट गया तो तन्नै बेरा कै मण का बीघा कटेगा? माँ, कपड़े सुखाणे थे अर किमे झाड़ू मारे कई दिन हो गए थे, तो ज्यांतै गई थी ऊपर। तन्नै नाट रही हूँ ना मैं, अक तै ना जाया कर, मैं कर लूंगी इस तरह के काम। माँ, थम एकली कितना काम करोगी? अर ऊपर नीचे मैं के भाज के थोड़ी चढ़ी हूँ, आराम आराम तै चढ़ गई, वर्जिश भी होती रहेगी। हाँ, या वर्जिश ऊपर नीचे हांडण तै होवेगी। जै पैड़ियां में पाणी खिंड रह्या हो तो ऊपर तै नीचे आओगी, क्यूकर भुगतूंगी मैं? मेरा ब्योंत कोनी इतणा अक मैं तेरा साटा सटा दूंगी। माँ, क्यों चिंता करो, मैं ध्यान तै चढ़ी हूँ, रोज थोड़ी जाऊँ छात पर, छात बाहर ही, ये हफ्ता पाछै फेर बाहर लेंगे। अच्छा ठीक सै, वो चेक करवा के आई थी, के बताई सै? और तो रिपोर्ट नॉर्मल ही बतावै था माँ, न्यू कहता थोड़े खून की कमी है, खाण पीण पर ध्यान दो। फेर वो छोरा कित रह गया? हाँ, उनका कोई दोस्त मिल गया था। किमे खाण नै ही मंगवा ले रे, लिकड़े की ढाळ होंदी आवै सै। कही थी माँ मन्नै, पर लिकड़े तो न्यू ना, खाया पिया तो बाळक पे लागे, माँ पे थोड़ी लाग्या करे। जिब्बे तो मन्नै तो लागे सै सारा ए तेरला खाया पिया बाळक पे ही लागे सै। पहले भी किते दारा सिंह ना थी, इसी इसी थी, किमे हाथ में लेण जोगी हमने करी थी, उरै आए पीछे। यो तो माँ पे देखो थारी गलती है। देखण गए जब कोई ठाडी बहू देख के लेंदी, मन्नै भला क्यां तै लेके आओ थे? घणी चबर चबर तो बोलै ना नै, जितना काम करया जा ना उतना कर ले, फालतू नहीं। ठीक सै, वो रोटी चूर राखी है, वो खा ले। ठीक सै, मैं खा लूंगी। एक बार एक काम कर, ये बर्तन और जचा दे। मैं धर दूंगी, मान लिया कर किसे का कहणा। ठीक है, आप धर दो। अर मैं सत्संग में जाके आऊंगी, जो कोई आ जाए तो बता दिए। ठीक है माँ। हाँ। सारा आज एडजस्ट कर लो, मैं काल आ जाऊंगा। भाई, धर दिया फोन? धर दिया बाबू। भाई, क्यां तै चल्या जागा तड़के? बाबू, काम भी तो जरूरी है। बेटा, काम जरूरी तो छुट्टी भी मिल सके है। छुट्टी देंदे कोना बाबू, ये नाटक। अरे ना दें तेरे ते बेटा, LWOP पे जा, लीव विदाउट पे पे। भाई, जितने दिन ना जागा, उतने दिन की तनख्वाह कट जाएगी। अरे बहू नै भाई जरूर सै, कोडा होवे टाइम बे टाइम, या लेके जाणी पड़ जा। कौन आओगा भाई आड़े आस पड़ोस में ते, इसे अड़ोसी पड़ोसी है। छुट्टी ना देंदे, उनका काम भी जरूरी है भाई। बेटा, उन तै न्यू कह दे, मेरे बालक भी जरूरी है मेरी खातर। दुनिया नौकरी करे सै। कही थी बाबू, उन तै न्यू बोले, भाई हम ना कर सकते छुट्टी। अर आजकल नौकरी छोड़े बैठ्या तो खाण नै कित्ता होगा बाबू, बालक भी तो पढ़ने ना फिर। भाई, दुनिया बालक पाले है के सूर पाले हैं लोग? क्यों खामखा मन्नै बरगला रहा है तू? जुणसी बात कही है, वो मान क्यों ना लेता? वो मानते तो कोन्या बाबू, बतेरी कह ली मन्नै। फिर बाबू संभालन नै थम भी तो हो आड़े घरां। भाई, हम तो सां ए, इब हम कड़े चले जावांगे, तू ना बरतेगा जिम्मेदारियां नै, तो हमने निभाणी पड़ेगी भाई, और के करांगे? ये नौकरी भी तो ना छोड़ी जाओगे। नौकरी छोड़न की कौन कहे मेरे बाप तने? मैं न्यू कहूँ थोड़े दिन की छुट्टी ले ले, देख ले। इब 2 महीना पहले और रितेश आया था, तेरा ही साथी सै ना, दूसरी कंपनी में लाग रहा, थारी कट्ठी ज्वाइनिंग थी, अगले का बालक होतू था, 2 महीने थी उसने छुट्टी ले ली। भाई, के कट गया उसका? तनख्वाह तो कटी होगी, नौकरी न्यू की न्यू पागी, नौकरी न्यू नहीं जाया करती सै। फिर ये मानते तो कोन्या बाबू। भाई, ये ना मानते तो इब उनने मैं मना के आऊंगा? मन्ने जानते ना पहचानते ना, मैं उनके पां पकड़ूं के जाके? तेरी कंपनी का, तेरे रूलां का, तेरे रेगुलेशन का, वो तन्ने बेरा है, क्यूकर छुट्टी अप्लाई करनी है, क्यूकर तेरे बॉस मनाने सै। भाई, मन्ने न्यू भी ना बेरा तेरी उड़े कितनी चाले है, कितनी ना, किसकी गेल्या के उठ बैठ सै। तेरी सबकी गेल्या बनती तो होगी, अर किसे गेल्या न्यू कर रहा है? ना, सब गेल्या बना। बनाओ तो तू सबकी गेल्या का, बस घर के ही गेल्या ना बनाइए बेटा, है अपने बाप साले की कत्ती मत मानिए। मान रहा हूँ बाबू मैं तो। अरे तू मान भी रहा है, मानता भी कोन्या, हांसण लाग रहा बेशर्मा की तरियां। तू एक बार मेरी बात मान ले भाई, पहली पहली औलाद सै या बहू सै, बालक सै, के इसकी उम्र सै। अरे काचा मंदा टाइम सै यो, इसे टाइम पे धणी बीर का साथ रहना बहुत जरूरी हो सै। ये मैं के बूझूं और मन्ने के बताओगी, या बहू के अपनी सासू ने बताओगी? बाबू न्यू तो माँ रही, माँ पूछ लेगी। माँ पूछ लेगी, सारी बात नहीं बताया करते हैं माँ बाप ते। कोई बात थारी आपस की भी होंगी, अगली ने कोई दवाई पताई सौ ढाल की बात होया करे सै। तू समझे सारी बातां ने, जानबूझ के अनजान बन रहा है, मेरी आंख्यां पट्टी बांध रहा है तू। बेटा समझ ले, जब माने ते ठीक है और ना माने ते ठीक भाई, बोल के करूं? देखो अब बात करके मान गए तो। भाई ठीक सै, मन्ने बेरा है तू किसी बात करेगा, ये बात तो ना करण लाग रहा था, तन्ने तो पढ़ा पढ़ दिया। ठीक सै जी, आज एडजस्ट करके देख लो जी, तड़का आ जाऊंगा, तू जागा, मन्ने बेरा सै। लेकिन बेटा मैं कित चला जा, इस घर की और इस घर के माणसां की जिम्मेदारी मन्ने उठ राखी है भाई। मैं तेरी माँ का कोना ब्याह रखा, तुम सारे मेरे ब्याह रखे हो, मन्ने देखना सै यो घर बार। इस बहू की दवाई ले आऊं मैं, थोड़ी सी दवाई सै और पर्ची पे लिख राखी है, डॉक्टर ने दी थी। ठीक सै, अपना बांधा जूड़ी कर ले, तड़के जाना है तन्ने। हाँ जी, चल के सारा दिन था ये तो। के करण लाग रही है? मन्ने तो न्यू लागे थारी आंख भी खराब होगी, दिखता कोनी, धोण लाग रही हूँ। पर हाथे की लाग रही है, बुरश ले ले। बुरश मारण की जरूरत कोन्या, हाथ मारते ही साफ हो जाएगा, रेता था। अरे वो कहूँ था मैं, उसका भी, शालू का भी बालक होने वाला है, उसका भी बढ़िया बढ़िया देखना है, मन्ने तो उसकी चिंता हो रही है। एक बात बता दूं तमने, और उससे में समझ जाइयो, हमने ठेका कोन ले रखा किसे का। ठेका क्यों नहीं ले रखा? बाहण है मेरी। बाहण है तो फिर ब्याह दी ठ्याह दी, कर दी अगले घर की, ठेका कोन ले रखा सारी जिंदगी का। ठेका क्यों नहीं ले रखा? मेरे के माँ बाप जीवे है, सारा सौदा मेरे ने करना पड़ेगा इबे। और माँ बाप जिंदा होंदे ना तो मैं क्यों चिंता लेऊं रे? अरे मुंह संभाल के बात करया कर, के बोलना रे के नहीं। हाँ, थारे माँ बापू ने और जीवा द्यो, खुद के तो टोटे हो रे खाण के, दूसरे के फार्म भरते हांडो हो। तू ज्यादा तो बोले मत, तेरे ते पूछी है मन्ने, सलाह कोन ली। तो मन्ने ना थारे ते 10 बार न्यू कह राखी है कि वो छोरी का किमे करण की कोई जरूरत ना है, अपने बस की बात कोन्या। चल देख लूंगा मैं, अपना काम कर ले। 10,000 रुपये कमावां महीने के, अब इनको अपनी बाहण का भी कर दूं, मेरे तो खर्चे पूरे होंदे ना। ए राम रे। उफ। भागवान है, तेरे ते 70 बै कह राखी है, इस गेट ने बंद रखा करो। गावड़ी सै, कुत्ता बिल्ली सै, लेर भीतर आ जा, बर्तना में मुंह मार जा, पर थारी ना बेरा ना बुद्धि कित घासण जाई रहे, एक बात नहीं मानते। के बात? सिड़ के मर जावां? बारणे तो खुले रहा कर, 24 घंटे कैद की ढाल रोकी राखां। बावली तो ना है तू। ठीक सै। थोड़ा देख्या कर। कित जा रहा था? मैं तो एक बार जा रहा था बारणे ना, थोड़ा सिर दर्द हो गया था। एक आधी गोली लेण गया था। एक आधी गोली तो घरां ए पड़ी थी, वा ए ले ले। उन गोलियां तै कोनी आराम लागता, मन्ने तो दूसरी चाहिए। गर्मी इतनी भुंडी है, मेरा तो सिर पाट्या जाया करे कती। अच्छा, वो छोरा रे, के बातचीत हुई? वो आया कि नहीं आया, आओगा कि नहीं आओगा, चक्कर के है, विचार के है उसका? फोन कर राख्या सै, तड़कै आओगा। काम नै छोड़ के बैठ जा उरै। मेरा ना, मेरा तो वो कीड़ी ही लड़े जा है, के चक्कर? चढ़ रही होंगी बालू कीड़ी, बैठ गया होगा किते ईंटां के ऊपर। हाँ, मैं बालू कीड़ी, मैं के, मैं पतासे घाल रहा था गोजा, मेरा बालू कीड़ी चढ़ जाएंगी। तो किसी बात पतासे तै भी कम कोनी। बावली। ठीक है। वो छोरे नै कह दे, न्यू कह भाई नौकरी नाकरी जरूरी ना है, घर बार भी जरूरी हो, जिम्मेदारी समझे। हे राम, नौकरी छोड़ के घरां बैठ जा, खावेगा के? अरे मोटी बुद्धि की, नौकरी छोड़न की कोन्या कहता, मैं छुट्टी लेवण की कहूँ हूँ। छुट्टी होया करे, टाइम पड़े पै ली भी जाया करे सै, अपना घर बार संभाला भी जाया करे सै। ये बात है ना, आराम तै भी कह सकै सै। सांस ना भूल्या कर 24 घंटे, फोन कर राख्या सै, तड़कै आ जाएगा। अर रही बात घर नै की, घर नै बैठे काम ना चालै, घर में खर्चे घणे सै, ऊपर तै जापा आण लाग रहा, के खर्चा कोनी होगा उसमें? भागवान, मैं तेरी सारी बात समझूं हूँ, लेकिन तू भी वो बात ना समझ। जब म्हारा छोरा आया था, तू के सोचे थी, 24 घंटे मैं तेरी जड़ में बैठा रहूं? ये भी न्यू है, या बहू सै, बालक सै, या भी न्यू चाहवै है, अक मेरा जो धणी है ना, इसके धोरै बैठा रहे, दवाई इसने दवा के ल्यावे, इसकी गेला दो घड़ी बोले बतलावे, इसकी हिम्मत बणे है उसतै। ठीक सै, मन्ने सारी सुण ली, रोटी पो राखी सै, अर घलवा ले, खा ले। हाँ, ठीक सै, चल। अर मैं लत्ते सुखाऊं सूं, के मेरे बिना रोटी ना घलै? तो तू मन्ने न्यू क्यों कहे फिर, रोटी बण रही सै, खा ले, और मैं लत्ते सुखाऊं सूं, फिर लत्ते सुखाऊं सै तो रोटी क्यूकर खा लूं मैं? तो स्यालू घाल देगी, न्यू कह भाई रोटी घाल दियो। तू घाल दे, कोई बात ना, उन बालकां नै काम धाम होगा। आ जा, ठीक सै। अच्छा, एक बात और सुणे, बात सुणे, एक बात और कहूंगा आखिरी की, बहुत ध्यान तै सुणिए, काम की बात सै रे। गेट बंद रख्या करो, चल मैं गेट बंद करके आऊं। हाँ, बाल लाग जाएगी म्हारे, गेट नै बंद कर ले। हाँ, चल, घाल दे रोटी। बेशरम आदमी। हाँ, ये तो है यार, बोल दें उसने तो कर दे काम, नाटै थोड़ी अपन। हाँ, ऑफिस में जाणा ही पड़ेगा भाई, अगला नै बिना जाए कुछ कोनी होगा। काट दो नी इस फोन नै, किसका फोन आ रहा है? एक मिनट करूँ, रुक जाओ। माँ का फोन आया हॉस्पिटल में तै। बताओ, के होया होगा? छोरा होया होगा, बेरा मन्ने। छोरी होई है, अर मैं बुआ बण गई, अर थम फूफा बण गए। अरे तेरी, मैं तो मखा छोरा होया होगा, इतनी खुश हो रही तू। तो खुश ना होंगी, मैं बुआ बण गई। तो एक बात और याद कर ले, मन्ने किमे बोल्या था, वा बात भूल गई ना। के? छोरी होगी। चलो, बाकी कुछ भी हो, मैं तो छोरा होता जब भी इतनी राजी होती, अर इब छोरी हुई है तो भी इतनी राजी। दुखी हो रही है, भीतर भीतर रहण दे तू। रहण दो, मैं तो कितने ना दुखी हो रही। अरे मन्ने लोटो मन्ना, खड़े हो लो और चलो, चलांगे। मेरा तो ना एक्साइटमेंट सी हो रही है, जल्दी सी जाके मैं अपनी भतीजी ने देखूं। तो शांति राख ले थोड़ी, या खाट ने लेके जाओगी सीधी। अच्छा, मतलब इब भी शांति राखण की कहोगे? मेरे तो सबर ना होता, खड़े हो लो जल्दी। के बात है, इतनी तावळ हो रही है कि सीधी उठ चली जाएगी, किमे ल्याणा पड़ेगा? इब्बे के ल्याणा पड़ेगा? इब्बे तो हॉस्पिटल में मिलण चालांगे। नू थोड़ी है कि मैं जाऊं तो उड़े डटे जाऊंगी। तो जापा तो कढ़वा के आणा ही पड़ेगा उठे। अच्छा, तो धक्के मारण की लाग रही है, नू कह दो ना, अक जाके उल्टी आइए मत महीना 20 दिन। उल्टी नहीं आओगी तो मेरा क्या होगा फिर, ये सोच ले कम से कम। तो फिर जाणा तो है, जापा काढण। वो तो ठीक सै, मैं तो ले आऊं जाके मिठाई के डब्बे। ठीक सै, और तू एक दो जोड़ी कपड़े और ले बालक के। तो थम खाली हाथ जाओगे ना, अच्छा कोनी लागेगा यार। ना, ना, खाली तो कोन जाती। और बाकी जब थम मिठाई के डब्बे लेण जाओगे, तो सेट भी ले आइयो छोरी। भाई, चाले कर दिए लुगाई, इतने मजाक नहीं है रे। ले हर बालकां के कपड़े भी मैं ले आऊं, तेरे कपड़े भी मैं ले आऊं, और मेरे ल्याणे हो जब खुद लिकड़ जाएगी आगे हो गए। मेरे तो भी इतना तगाजा हो रहा है, बस मेरे तो भाड़ में जाओ कपड़े, उड़े ते ले लेंगे। ओहो, देख, डट्या ए कोन जांदा, उठे पाओगी हॉस्पिटल में, वो कितने कोन जा। हॉस्पिटल में क्यों पाओगी? मैं तो नू सोचूं, पहला आपां घरां चालांगे, उसके वेलकम की तैयारी करांगे। इब घर ने डोक के लेगी, पहले हॉस्पिटल में जा, छोरी ने देख ले, उसके बाद घर ने तैयारी होगी। तो वेलकम की तैयारी कौन करेगा? हाँ, तो घर ने जाके बाद में कर ली देवी। अच्छा। अच्छा, अच्छा। सही में, एक बात बताऊं तन्ने, तेरे सही में दिमाग में गोबर भर रहा है, मजाक नहीं। अच्छा, नू बताओ, इब आपां छोरी का नाम के रखांगे? एक ही नाम धर दूं? छोरी है। सविता धरूंगा नहीं, बाकी किमे धर लिए। बताओ ना, के नाम रखेंगे बाकी? धर लेंगे, चंचल धर लेंगे। बाकी वो तो पंडित बताया करे ना अक्सर। तो तू पंडित तै कम थोड़ी है, बता दे। चलो, भविष्यवाणी तो बहुत ज्यादा करे है ना। ठीक है, मैं तैयार हो लूँ इतने, हैं, आ जाओ थम। आ जाओ, आ जाओ, चल लो तो। खड़े हो लो, बकवास ना करो। तो आऊं यार। ए भी तावळ तावळ बावळी होई रहे मेरे की। हेलो। हेलो, राम राम बेबे। राम राम भाई, ठीक सो रे? ठीक है बेबे। भाई, मैं नू कहूँ थी। देख, मन्ने बेरा, भाभी ने मेरे ते जो जवाब दिया था, उसका तन्ने बेरा होगा। पर मेरी सासू ना घणी तंग कर रही है भाई। नू कह, मेरी तो सारी रिश्तेदारियां की तीळ तागा, छोरी के चांद पातड़ी, सारी चीज चाहिए मन्ने चूचक में। अरे देख लो रे, तम आ जाओ भाई। तू म्हारे चूचक के भरोसे बैठी है के? हैं? तन्ने बेरा रे, मेरा काम धंधा कोनी लाग रहा। अर तेरी भाभी ने बता तो दी तेरे ते। अरे भाई, वा तो बिराणी जाई है। अरे तू तो मेरा माँ जाया है, तू नू कुकर कर सके। जे आज बाबू जिंदा होता तो मेरे सासरे मेरी नू ही ना होती। मैं किसने बताऊं ये बात? मानूं मैं तेरी बात, मैं काम धंधा तो कोनी करदा किमे, मैं कित ते ल्याऊंगा, नू बता, मैं कित ते दूंगा? भाई, तू कुकरे हाथ उधारे लेके चाहे एक बार कर दे भाई, तेरे बने। चल, हो सके ना, मैं तलाई तला तन्ने उल्टे दे दूंगी, मैं बेरा ना पाटण दूंगी आड़े। फिर देणे भी तो पड़ेंगे रुपये, उधारे लूंगा तो। तो मैं कहण लाग रही, तम आ तो जाओ एक बार कुकर करके, मैं ना तेरे जब लेके दे दूंगी तन्ने पाछे। चलो, मैं बात करूंगा उससे। और बाकी देख, बाट बूट तो देखिए मत मेरी। फिर तू नू कह दे ना, अक मैं तो झूठे दिलासा दे हूँ, मैं ना आऊँ। हाँ, फिर जो भी सोच ले तू। अरे के कती मार दी तमने मैं, नू तो नाथ ना करे रे। तो मन्ने बता तो दी बेबे, मेरा ब्योंत है ही नहीं, तो मैं कित तै आऊंगा? मन्ने बेइज्जती थोड़ी ना कराणी है मेरी उड़े। कोई बात ना भाई, तेरी इज्जत बनी रहे, तेरी बेबे की बेशक बेइज्जती हो, मैं तो नू कहूँ भगवान तेरे धन धान्य के ठाट करे। हे राम, तन्ने किसे धर्म संकट में गेर दी, के जवाब दूं मैं सारां ने? इसते अच्छी तो मैं बांझ हो जाती, औलाद होती ना, कम तै कम नू ताने सुन लेती। पीहर का नाम के तो ताने ना आते ने। किसका फोन आ रहा था? शालू का आ रहा था फोन, मेरे बेबे। मन्ने थारे तै नाट राखी है ना कि उसतै बात मत करया करो। इतने वा छोरी 1 साल की ना होती ना, इतने कोई जरूरत नहीं है उसतै मतलब राखण का। फिर मन्ने थोड़ा ना करया था, खुद आया उसका। ब्लैक लिस्ट में नंबर गेर दियो। हाँ, न्यू गेर दे ब्लैक लिस्ट में, जरा सी लागे है। अर नू बोली, भाई मेरा दे जा, पीलिया दे जा, अर गाम गुआंढ में सारे वे कहवा है। सोच भी मत लिए पीलिया दे जाण की। ना, मेरे तै भुंडा कोई ना होगा। कित्ते कोन जांदा, बात तो सुन ले। बोले, रुपये दे दूंगी, मैं दे दूंगी तेरा जीजा मांग के। बोले, दे जा। अच्छा, बेइज्जती करवाण ने रुपये दे देगी। हमने इसी रुपये की जरूरत ना है, अपना सामान लेके खुद दे ले जा। हमने जरूरत ना है जाण की किते। मैंने तो कह दी थी, मैंने बेइज्जती कोनी करवानी रुपये लेके। कल ना तो ताड़ देगा जीजा, कह देगा हमारे पे रुपये ले रखे हैं, कल ना बेरा पटेगा तो। कित्ते कोन जांदा मैं। इसे में भलाई थारी, ना थारे उसतै पहले तलाक होंदे दिखे मन्ने। कित्ते कोन जांदा मैं, दिमाग ना खराब करया कर, नाट दी मन्ने फोन करके। तो मेरे ऊपर चिल्लाने की जरूरत ना है, नाटी होगी तो अपने स्वादा में नाटी है, मन्ने ना कही थी। दिमाग तो खराब करा मत, ठीक है? पहले गर्मी हो रही है। मन्ने तो एक बार समझा दिया था प्यार तै, मानना जब तेरी भलाई, ना मानना जब तेरी भलाई। ओ भगतनी, मन्ने तो बेरा ए कोन था। क्या काम? न्यू तो देख ले, जापे के हाड सै, अर ओढ़ भी कोनी रही। या तुलसा कित्ते भाज के ना जांदी। ए माँ, गर्मी हो रही थी। फिर? और तुलसा में तो पानी देना ही पड़ा है रोज। तो ये घर में सारे मर गए के, तू ही सै के तुलसा में पानी देण आली? माँ, मैं नहा ली थी आज तो मन्ने दे दिया। मन्ने न्यू बता, थारे घर ने फोन कर दिया के? न्यू कह छोरी होई सै, चार टूम तो छोरी की, अर दो मेरी, अर न्यू कह मेरी सासू की। माँ, बात तो हुई थी मेरी भाई तै अर भाभी तै, पर भाभी न्यू कहती कि इब हमारा ब्योंत कोना, तो हम ना आ पावां। ब्योंत ने उनके धरती में ठीक रहे सै, अक वा मांगे खावे सै, अक जमाए भिखारी सै। माँ, देण आले की तो नीत देखी जाए, अगले ने किमे सोचा जबे तो नाटी है। नाट राखी सै, मेरी दुरानी जिठानियां की तीळ, अर मेरा भाईचारा की, अर मेरी भाभी आऊंगी, मेरी नणद भी आओगी, तड़के के मुंह दिखाऊंगी मैं उन्हें? अक किमे कोनी आया उनका तो। रिश्तेदारी जोड़न की बात करण लाग रही। मेरी भाभी ने तो न्यू कही है, अक इस महंगाई में हमारा खुद का पड़ता ना पाटता, और हम ना आवां छूछक लेके, फिर मैं किस पे मंगवाऊंगी? रोड पे पल्लड़ बिछा ल्यो न्यू कह, और हाथ कटवा ल्यो, भीख मांग ल्यो न्यू कह, थारा पूरा जित पाटेगा, इतना ना पाटे। तो माँ, उसने तो आप वाली कर दी कि मैं उस पर गयो ही के फायदा है? तो ले हम भी कह दिया, म्हारे पै जापा ना निकले, ओड़े चली जाए रे, फिर के करे रे? बालक तो अपना है माँ, अगली क्यों करेगी? तो उनने क्यों कर दी? उनकी ननद कोन थी तू? और किसे की थी? ठा के ल्याए थे के? अक कूड़ेदान में तै ल्याए चुगी थी। फिर माँ का गेले हो, माँ ही ना रही तो किसने कह दी, किसकी छाती में टक्कर मारूं जाके? माँ बाप किसे के सदा ना बैठे, भाई भावजां का पीर हो सै, समझ गई? कड़ै जा रहा तेरा दिमाग, और बड़ी उए हो रही है के नारणी? माँ, तम तो सारी बात जमा ताऊ जाणो। ये भावज का जी करेगा तो बुलावेगी, ना कि उसका पेट थोड़ी बळै मेरे खातर, उसकी जाई थोड़ी हूँ मैं। मैं फालतू किमे कोनी सुणूं, अर माणस अर माणस की बीच सै ना तो फोन कर दिए, जितना सामान बताया ना वो ही आणा चाहिए, ना तो कम अर ना ज्यादा। माँ, जे तम घणी कहो ना, तो मैं एक बार फोन करके देख लूंगी, बाकी पक्का ना बेरा कि वे आवैंगे कि ना। भीतर नै चाल जा, वा टिंगरी रोवै सै, संभाल ले उसनै, एक सांस हो रही वा। आई साढ़ा तुलसा का धोरै, शर्म ए कोनी आंदी जमा ए, बेशरम नै। देखिए भाभी, नू तो मेरी भतीजी है ना, कति मेरे ऊपर गई है, है ना? मन्ने तो ना लागती अक या तेरे ऊपर गई होगी। भाभी, के बात होगी, रोण क्यों लाग रही है? के बताऊं जीजी, जो ये छुछक का दिन लोवाण लाग रहा है, मन्ने तो डर लागे। मैं के जवाब दूंगी सारां नै, के बताऊंगी अक मेरा छुछक क्यों ना आता? क्यों, के बात, तेरी भाभी ने कुछ कही है के? मेरी फोन पर बात हुई थी, वा तो स्पष्ट नाटगी। नू बोली ना, तेरी सासू ने कदे म्हारे गेली बणा के राखी, अर बोली इस महंगाई में म्हारा ब्योंत कोना खर्चा देण का। तो भाभी, इसमें रोण आली कौन सी बात है? किसे का ना भी ब्योंत हो देण का। बात तो बहुत बड़ी है जीजी, पहली औलाद है अर सासरे में ना पतंगड़ बण जाया करे जब छुछक ना आवे। सारे नू कहेंगे अक कती खानदान में कोई कोना जो पहली औलाद का छुछक मिल्या भी ना आवे। तो भाभी, ये बात तो तू खामखाई की सोचण लाग रही है। कोई कुछ ना कहता, ना तने कोई इस बात के उलाहने देवे। काश जीजी, थारे जिसी सोच सारां की होती, तो हम कुछ ना कहते। पर माँ, माँ के विचारां का तमने दाऊं बेरा, उन्हें हर काम सलीके ते टेम सिर चाहिए। वे तो मन्ने जमा ताने दे दे मार देंगी। माँ ने मैं समझा दूंगी। और देख, तू मन छोटा ना करे, तने बेरा ना, तू रोवे तो मेरा जी दुखी हो है। जीजी। माँ कुछ ना कहवे तने, मैं कह दूंगी माँ ने। एक मिसल तम माँ ने समझा दोगी, अगड़ पड़ोसियां ने, उन्हें तो कोई ना समझा सकता। जिंदगी भर ताने मिलेंगे मन्ने इस बात के तो, अक जेठी औलाद पे भी छुछक ना ल्याण जोगी हुई। तो इसमें तेरी गलती थोड़ी ना है, जब तेरे भाई भाभी निकम्मे तो उसमें हम के कर सकां? हाँ। गलती बेशक ना हो, किस्मत तो मेरी खराब बने। पहले माँ बाप ठा लिए भगवान ने, और भाभी थी, वा भी इसी। देख, तू रोवे ना, ले छोरी ने खिला ले, मैं माँ ते बात करूँ जाके। और रोया ना कर खामखाई, ना तो आँख खराब हो जाएगी। और मेरा भाई कित जा रहा है? बाहर नहीं हो। बस, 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 बस। बस बिट्टू, बस। ओ, क्या होगा? के बात, किस तरह सुन्नी खड़ी है? आ गए थम? के मन्ने तो बात? आए 10 मिनट हो गई। तो फिर मेरे ते बोले क्यां ते कोनी, मैं तो उए खड़ी थी आड़े। उए तो कोनी खड़ी होवे, बंदरी आले कूदती रहे, आज बेरा नी क्यों चुपचाप बैठी है। मैं कुछ सोचण लाग रही थी। के सोचे थी? अच्छा, एक बात बताओ मेरे ते। हाँ, बोलो। कल ना अपना बालक होवेगा। 1% नू लगा लो, अगर मेरे घर क्यां की सिचुएशन ना हो पीलिया देण की, तो फिर थम के मेरे ते उलाहने देओगे? किसी बात करे यार तू, ये बालक वाली तो सिचुएशन सोच लो, क्यों कोनी होगी? ना, फिर भी मतलब सोच लो ना एक बार। मैं थारे ते नू पूछूं, अगर 1% मेरा पीलिया ना आवे तो के थम मेरे ते उलाहने देओगे के? मैं नू पूछूं। यार, बावली वाली बात नहीं करया करते, ठीक है? मैं क्यों उलाहने दूंगा यार? हो सके है यार ना भी हो, किसी का भी किसा होवे, किसी का किसा होवे, कोई नहीं भी दे पावे। और पीलिया पीलिया होया करे यार, एक वो पीलिया लिया हो, बहुत से जरूरी है सामान देना सारा। मैं नू सोचूं थी, अगर के बेरा जरूरी होता हो, अगर घर ते पीलिया ना आता हो तो उसमें ससुराल आला की बेइज्जती होती हो, फिर माँ नू क्यों करण लाग रही है? के करे माँ? माँ भाभी ते उलाहने क्यों देण लाग रही है? भाभी ने अपने घरां फोन करया होगा पीलिए खातर, और उसके घर के कत्ती साफ नाट गे पीलिया देण तै। अक म्हारा ब्योंत कोनी, अर ऊपर तै छोरी हो रही है, छोरी के कौन पीलिए दिया करे? और उसे दिन की माँ उन्हें उलाहने देण लाग रही है, क्यों? तो इसमें तो कोई बड़ी बात सै ही कोनी यार। चल ठीक है, सामान देण का ब्योंत कोनी, कम तै कम एक पीलिया तो उढ़ा जा छोरी ना के। और सब में बड़ी गलती तो माँ की है, जो माँ इन चीजां ताने मारण लाग रही। और सोचना तो माँ ने भी चाहिए, कल ना उसके भी छोरी है, जो उसके गैल इसी बात बन जा तो। या ही तो बात मैं सोचण लाग रही हूँ, अक माँ नू क्यों करण लाग रही है? अर भाभी है ना, मेरे आगे रोण लाग रही थी, तो मेरे तै देखी ना गई। बस इस बात के मारे अक बाळक होए पाछे सबके घर के आवें पीलिया लेके, पर उसकी भाभी ने कति साफ जवाब दे दिए अक हम ना आवां। उनकी तो शर्म बाज रही है यार, उन्हें जम्मा नू सोचनी चाहिए, एक छोरी सै, पांच सात छोरी थोड़ी है। और फिर यार एक पीलिया ए तो देणा है, 200 रुपया पीलिया होगा, 1000 का आ जाएगा, 500 का आ जाएगा बस। भाई थारा ब्योंत कोनी किमे और सामान देण का, छोरी कपड़े लत्ते देण का, टूम देण का तो टाल कर दो, पीलिया लेके पहुंच जाओगे, इज्जत तो रह जाए कम तै कम घर नै। बाकी सही ए कहा करें, पीहर इतने हैं, इतने माँ बाप हैं, इब उसके माँ बाप तो हैं कोनी, वे भाई भाभी हैं, वे कुछ समझते कोनी बेचारी ने। ना यार, ये तो कहण की बात सै, हम कोनी के, मेरे माँ बाप सै, हम फिर भी सब किमे करण लाग रहे, बुआर हैं और कुछ हैं, सारे आणा जाणा सबका हो, बुआर कोनी आवें, के कमी छोड़ूं मैं उनका, बता। पर थमने तो बेरा ना, मन्ने तो मेरी भाभी कदे भाभी समझी ए कोनी, हमेशा भाण की ढाल रहूं मैं तो उकी गेला। अर वा मेरे आगे रोवै थी तो मेरे तै देख्या ना गया। तो यार तू माँ ने समझा दे, अर नहीं समझती इतना मैं कहूँ माँ ने फोन करके। ना ना, माँ के आगे थम कुछ जिक्रा ना करियो। बाकी मैंने एक बात सोची है, अगर थम राजी हो तो। के सोच ली तने? देखिए, जब भी सोचे ना किमे ना किमे कबाड़ा ए करया करे। ऐसी कुछ बात कोनी, मेरी बात ना कदे तो सीरियस ले लिया करो थम। बोल तो बोल। मैं नू सोचूं थी, आपां भाभी का पीलिया देवां तो। यार, आपां अच्छे लागेंगे पीलिया देते? ये काम तो यार पीहर आळा के होया करे, ये अड़ोस पड़ोस के का होगा यार? मन्ने पड़ोसियां तै कोई मतलब कोनी, बस मैं नू सोचूं हूँ अक मेरी भाभी दुखी ना हो, मैं उसने रोती ने कोनी देख सकती। थमने तो बेरा ना मेरा कितना लगाव है उसकी गेला, तो मैं वो हर काम करण ने तैयार हूँ जिस तै उसने खुशी मिले। मन्ने दूसरे की चिंता कोनी अक दूसरे के कहेंगे। वा बात तो सही है सविता, देख मैं नाटूं कोनी तने, तू जो करेगी ना मैं तेरे साथ हूँ हर चीज में, पर बस नू ध्यान रखिए थोड़ा, समाज ने देख के ही करिए जो भी करे। कहण दो समाज ने जो कहे, बस थम मेरी गेला हो ना, मन्ने और कुछ कोनी चाहिए। मन्ने तो सात जन्म भी तेरे गैल लेणे हैं, ये सात फेरे थोड़ी लिए हैं, सात जन्म ले लिए मन्ने तो। ठीक है, और बाकी हम इस बात की किसे तै ना बतावें, माँ तै भी ना बतावें, बस उन तै सरप्राइज देवेंगे। बता दिया तो फिर तने बेरा है माँ का, फिर और तरियां भाषण शुरू हो जाए माँ की। वो ही तो, ना बताणी माँ तै। चलो फिर आपां तैयारी करां। तैयारी कर ले, चल के चल बाजार में चल फिर। आधा दिन के, एक दिन लाग जा पूरा तने शॉपिंग करने में। कुछ भी ऐसी कमी ना छोड़ां जिस तै उसने अपने घर क्यां की कमी महसूस होवे। जब करांगे तो ढंग से करांगे यार। ठीक है। उलाहना वाला काम थोड़ी करांगे। चलो। सूख जाएंगे। एक बात बता, तू क्यां तै इस बहू के पाछे पड़ी रहा करे? के हो गया? के पाछे पड़ गई? काम सिर की तो बात कही जांगी। काम सिर की बात सै के ये? काम सिर की बात वो होया करे, बेटी यो बना ले, यो कर ले, वो कर ले। ये काम सिर की बात होया रे, यो ल्याइए, वो ल्याइए। छींदरिया के ऊपर मरी जावण लाग रही है, के कमी है तने इस घर में? घणाए बोल लिया ने, बहुत हो गया। तन्ने के बेरा, तै तो तड़कै तासां पै जाके बैठा सै अर शाम नै उठ के आ जा सै। लुगाइयां में तो मैं बैठूं सूं, कुएं पे तो मैं जाऊं सूं, माटी तो मेरी कुटेगी। रोला यो है इस घर का, रोला यो है। जाके तू बिराणी जनानियां के बीच में बैठ जा, चुगली चाटी करण लाग जा, लपना की देगी। ओठ पीटण तै न्यारा तने कोई और काम सै? अपनी बहू की बुराई तै पीटण तै न्यारा कोई और काम सै? अपने घर में दीदा क्यों ना लावे? इस बहू ने संभाले ने, इतना अच्छा काम है। दुनिया का के नाम सै, कुएं पे जाऊं, तड़कै मेरा कोनी हो, आऊंगी मैं जित के कहेंगी वे, अक खुद का आई, जित किसे को कोई भलाई कोनी, और सबके जाया करती। तो तने सारी बातां का बेरा सै, सारी बातां का बेरा सै ना। ये बहू का भाई साफ नाट गया, ये भाभी साफ नाट गई, और तो इसमें इसका के कसूर सै बेचारी का? इसके ऊपर क्यां तै सवार रहा करे तू, के कसूर सै इसका? जिसके भाई ना सै ना, छुछक तो उनके भी आवे सै, स्यावड़ की चूड़ी तो वो भी तरवा के जा सै। इसके होंदे हंसते कोनी आवे तो डूब के मरण के हक सै ये। तो वे तो भागवान होया करे जिनके भाई ना होते, फिर भी उनके पीलिए छुछक आ जाए। लेकिन म्हारी ने देखे ने, इसके होते हुए भी अर वे नाटण लाग रहे हैं, और तो इसमें उनकी कमी सै, इसका के दोष है बेचारी का? या के कर ले बिराणी जाई, इसके आंसू बहुत भारे पड़ेंगे, तने पहले बता दी है, पछतावेगी। इस गरीब बहू की हाय कती मत लिए, जा असल की औलाद, असल का बीज सै, तब बता दिया तेरे ती स्याणी। सांस तो भूलै ना, आराम तै बात कर लिया कर, जो बात करनी हो तो, ठीक सै। आप भी बिचड़ जगह गेल मन्ने बिचड़ा देगा। आराम तै तू बोलण जोगा छोड़ा है, मन्नै सांस तो तन्नै मेरे चढ़ा राखे सै। जिस दिन तै तू आई है, उसे दिन तै किमे न किमे, किमे न किमे घर घाली राखे है तू। क्यां तै चैन तै कोन्या रह लेण देती, क्यां तै इस घर नै कोन्या चालण देती, ये ढूंढ का ढेर बणा के मानेगी के कती? इब तो ये उजड़ रहा है, इब भी बस रहा ना, सब किमे हो गया। हाँ, तो उजाड़ के कोनी होया, नू बता दे। उजाड़ देगी इन हालां तो तू। जाके नर काम कर ले, मन्नै भी करण दे, गाभा सुखाऊं सूं आड़ै। तो गाभा तू सुखाओगी और तेरी माँ का लोक सुखावैगा? मेरी माँ तो एक लोक तै जाण की कोई जरूरत कोनी सै, आड़ै रह जाइए। हाँ, देख, बहुत होगी सै। कितना अच्छा लगा अपना कुणबा। या भी तो तेरे कुणबे का अंश होगी, या तेरी बहू आगी तो या तेरी बेटी तै बढ़ के है, या भी तेरा कुणबा ए सै, इसनै भी मान ले किमे। इब जापे धाप्या में ये न्यू करण लागे, तो आगे या छोरी ब्याहण की होगी, जिद के करेंगे न्यू बता दे, फेर तो मन्नै दांव ना पीटणे पड़ेंगे इनके। मैं कुछ ना कहता, सब तै घणा, सब तै घणा तो तेरा दुख मन्नै लागै जीजा इसका हो रहा है, अक या छोरी होगी। तू तो पोता चाहवै थी, अर पोते पोतियां में भी फालतू बात ना करे, मन्नै इसमें पोता पोती तै कोई नफरत कोनी सै। जेठा बालक नै छोरा बरगा हो सै, कोई समझे तो, अर वो मन्नै समझ राखी सै। मैं ना फालतू बोलता, फालतू तू बोलण लाग रही है। अर जै ईब के घणी जबान खोली है ना, तो पकड़ के गुद्दी अर गिलासी की तरियां छात तै तले लटका कर छोड़ दूंगा, कचरी फूट जाएगी तेरी। क्यों सांस फूल गया इब? हो गया चुप है, कोन्या कोई बात है, होगी सारी खत्म है। तन्नै तो एक बात आवै है, सांस फूल गया, सांस फूल गया। हाँ, मन्नै तो यही बात है। तू नू देख ले भागवान, हांसण की जरूरत ना है। हांसै मन्नै हर एक बात नै हांसी में टाल के, तेरी सबतै बड़ी गलती या है। मैं नू सोचा हूँ कोई बात ना, समझ गई होगी, पर लेकिन तू मन्नै मूर्ख बणावै है। सारी बातां नै हांसी में नू टाळ्या करे। मैं ना समझूं। तू ना समझे। मन्नै तो छुच्छक चाहिए तो चाहिए। तो कह दी जिब तेरे तई बस। रख जा, मैं बीच में ना बोलेगा तो बहुत बहादुरी रह गई। लुगाइयां में आदमी का कोई काम कोनी होंदा। तो मैं बहुत मुश्किल तै ये घर की गाड़ी नै आड़े ती लेके आया सूं, तन्नै बेरा सै, डट जा। कितने आदमी जुड़ेंगे तन्नै बेरा इस बात में? तू एक बात 250-300 आदमी जुड़ेंगे। हाँ। और जै पीली आले नहीं आओगे तो किसकी नाक कटेगी? के करेगी? मेरी। 250, 250, 300, 250, 300, के करेगी उन आदमियां का? के करेगी उन आदमियां का? अच्छा, किसे खा कोनी राख्या, खुआणा कोनी हो। अरे तो गचड़ गचड़ गिट्या करता, रामलू कै, बदलू कै, राम मेहर कै, सबकै जाया करता। आज उसका छोरा हो रहा, आज उसका पोता हो रहा, आज उसका हो रहा है। ना खुआएंगे तो तन्नै भिष्टेंगे लोग। अरे तो लाडली डट जा बुढ़िया, और भतेरे बाणे आओगे, जब जमा जुठा लिए, जब किमे करा लिए, कौन नाटै सै तन्नै, पर कम तै कम इस पीली छुच्छक की बाबत इसनै उलाहने मत दिया करे। मन्नै कोनी बेरा। किमे करगी ना, तो घलवा जाएगी सब क्याहें नै। भीतर पीटिए पंज्यां नै, कोई बाहर नहीं काढेगा तन्नै, उम्र भर की खातर जागी। या बहू बेचारा, बेरा ना किस माटी की बण रही है, इतनी सहण लाग रही है। बस, बस बेटा, बस। बस, लाडो क्यों रोई? के बात है? तैयार तो इसी होई बैठी है, जणू तेरे पीर आले रास्ते में हो। तो माँ, तमने तो बेरा, मैं अपनी मर्जी तै तैयार थोड़ी होई, तो मेरे तै जीजी नै कही थी। जीजी नै कह दी, अर तू तैयार होगी, उन तै बात भी होई सै? मैं तो नाटूं थी माँ, मखा जीजी खामखा बेइज्जती होगी, वे तो ना आवैं। भाभी नै मेरी नै जमा ना कर दिया था, अक हम ना आवां। फिर ना आवैं तो क्यां खातर पहर के बैठी सै? माँ। क्यों नाक कटवा राखी सै? लुगाई सारी बाट देखण लाग रही सै। आ कोड बरसी छुच्छक आले आवेंगे, कोड बरसी या पाणी ले आओगी? तमने लुगाइयां का दिखै है, मेरा दर्द ना दिखता। अरे लुगाई का पीहर साथ ना दे नै, तो सासरा होया करे। आड़ै तम भी मेरे साथ न्यू करो ज्यूकर मेरी भाभी नै करया। तन्नै बेरा पाट गया था, थारे घर के कोनी आवैं, तो क्यों इतनी रामलीला रचवा रखी थी या? इतना छुच्छक में खर्चा लगा द्यो, उसनै कह द्यो, सारे गाम में गली में न्योता दे दिया, फलाणे आओगा, ढिकड़ा आओगा, कोई कोनी आया भूंड तई। एक बात बताओ माँ, छोरी अपणे घरां हुई, औलाद अपणे घरां आई, तो पाणी का तो स्वाहा करणा ही पड़ेगा ना। इसमें इस बेचारी की क्या गलती है? वे आवैं ना आवैं, रस्म निभावैं ना निभावैं, तो के तम भी पल्ला झाड़ ल्योगे? बिना पीलिए क्यूकर कर द्यो रीति रिवाज? ये तो सोण शास्त्र हो सै, अर पीहर की शान हो सै। इस टाइम की बाट देखी जाया करे, अक छुच्छक आवेंगे अर जिद पाणी ले आवेंगे। क्यों लाग रही जिंगड़ी नरवाण नै? उरै नै दे दे। तो माँ, तो माँ। ये बात जब अगले ना समझते तो मैं कित जाऊँ न्यू बता नै। अगली तो साफ साफ नाट गई। कोनी आवैं बेटी, क्यों रो रो के बावली हो रही सै? तन्नै भी कोनी बेरा था, ये बेरा पाट्या सै हमनै भी। आ किसे चंडाल सैं, खर्चा लागै सै, अक वो ऐसे भूखे नंगड़ घरां के सैं। छोरी का पीहर माँ काम का जब तक ही रहा करे, जब तक उसके माँ बाप जीवैं। भाई भाभी की अपनी जिंदगी है, बुलावैं तो बुलावैं ना, टाल कर दे, तो उनका के आपा रोवै है मेरे बिना। सत्यानाशण, तू काम की कोनी, म्हारे आण लाग रही ताई बुढ़ी होगी हमी। बार त्योहार अर के कोनी करया, भात नै छुच्छक सब किमे बण्या सै। माँ, मैं तो सारी ढाळ कह कह छिक ली, गिर गिर मन्नै कर ली, हाथ मन्नै जोड़ लिए थे। जब अगली नाक पर माखी ना बैठण देती, तो मैं क्या करूँ? धक्के तै उन्नै पकड़ के ल्या ना सकती। Our new बताओ, तड़के वे मन्नै जमा भी ना बुलावेंगे, तो के तम भी धक्के दे दोगे? दाऊ दे दूंगी धक्के। तेरे में गुण होणे चाहिए, मेरे में गुण सै, मेरे के माँ बाप बैठे सै, भाई भाभी मेरे सै। हाँ, ले, दूध प्या दे इसनै। आगी आड़ै आंसू टपकाण नै। अरे, या छोरी रोंदी नहीं देखनी चाहिए मन्नै। सविता, के सै यो? अर किसने कही थी तेरे ती पीलिया लेण की? तो माँ, के बात होगी? मेरा के किमे फर्ज कोन था? छोरी लेके जाया करै सै, ठीक सै, न्यू नहीं छोरी पीलिया लेके आया करै सै। छोरी का बस लेण लेण का हक ना होता, टाइम पड़े पे देण का भी हक होया करै। टाइम तो इनका सै, जापे पे तू इनकै आ री सै, अक तेरे जापे पे आ री सै, या न्यू तो बता दे मन्नै, किसकी किताब में लिख राखी सै या बात? तो तेरी सोच ना कद बदलेगी, तू मेरे तै नू बता दे। बदल रही है मेरी सोच। अर किसनै पूछ के ल्याई थी, किसनै पूछ के खर्चा लाया सै तन्नै? माँ, ये काम करण तै पहला तेरे तै पूछ भी लियो, पर तन्नै इसे काम तो कोनी करे। जब तू ए ठीक होती तो मेरी भाभी नै आज नू ना रोणा पड़ै। फुटे करमां आली सै, आप तो रोवे सै अर गेला हम भी रुआ दिए। माँ, आप यो करण लाग रहे, ठीक करण लाग रहे हो, अर बात पे गुस्सा होण लाग रहे। कम तै कम नू तो सोच लो, हम ले आए तो थारी इज्जत रहेगी। काल नै थारी छोरी गैल इसा बण जा, फेर के करोगे? ये तो इसके कारण इसकी इज्जत रही है ना, उसके कारण थारे घर की इज्जत रह रही है। थोड़ा बहुत सोच समझ लिया करो आप भी। अरे भाभी, इब क्यों रोण लाग रही? देख, तू जिस चीज की बाट देखे थी एक महीने तक, वा होगी ना। जीजी, रोणा तो मन्नै इस बात पै, एक जो फर्ज मेरे घरक्यां नै निभाणे चाहिए थे, वे आगे बढ़कर तन्नै निभाए। सारे खुश थे मन्नै, आज मैं बेइज्जती करवाऊंगी सबकै। एक तम ए तो थी जो मन्नै समझी, जो आगे बढ़ के मेरा साथ देण लगी। मैं एहसान क्यूकर चुकाऊंगी थारा? एहसान की के बात है इसमें? यो तो फर्ज निभाया हमने यार, म्हारा कोई फर्क थोड़ी पड़ा इतना में। हमने कोई एहसान ना करा तेरे ऊपर। मन्नै तो तू कदे अपनी भाभी मानी ए कोनी, हमेशा अपनी बड्डी भाण मानी है। तो नू समझ ले, अक मन्नै अपना भाण आला फर्ज निभाया है। जीजी, जे सारी नणद थारे ढाळ सोच करे, थारे ढाळ सोचे अर भाभी की मदद करे ना, तो सासरे में ना कोई बहू जले, ना कोई बेघर होवे। मैं तन्नै कहूँ, जिसी नणद मन्नै मिले ना, भगवान सबनै देवे एक एक तो। अर तेरे जैसी भाभी भी किस्मत आळां नै मिल्या करै। जब तू ए मन्नै कुछ ना कहती, तो मेरी इतनी हिम्मत क्यूकर हो जागी? एक हाथ तै ताली कदे ना बाज्या करै। मैं के कहूँ तमनै, मैं तो खुद अपने पीहर में अपनी भाभी तै या आस लाया करूँ, वा मेरी माँ की जगह मेरे सर पर हाथ धरेगी, मेरा दुख दर्द समझेगी, पर वा तो मुंह फेर के बैठी है, तो किस मुंह तै मैं तन्नै कुछ कह सकूं? तो क्यों उनकी चिंता करे है? आड़ै तन्नै कोई कुछ ना कह। अर माँ, इस तै कुछ कहण तै पहला नू सोच लिया कर, भगवान नै तेरे भी छोरी दे राखी है, जै कल नै मन्नै सासरे में इसी इसी सुणनी पड़ जा, तो तेरे ऊपर के बीतेगी? अनीता, तन्नै शर्म आणी चाहिए। देख, तेरी छोरी कितनी अच्छी है, इसी छोरी नसीब आळ्यां नै मिलै है। ठीक है बेबे, मेरी ये सोच में फतूर पड़ रहा था। आज भाभी। वे मेरी ताई है ना आई के, उननै बेरा ए ना होगा असल में। कह के तो सारा आई थी बेटा, फिर तन्नै बात मारण तै फुर्सत मिलै तो कहोगी ना। बस तन्नै तो सुनाण का मौका चाहिए माँ तै। पीलिया उड़ा दो। अरे दिमाग में घणे बात काढ दिए, ना तो कदे रोणा है जिंदगी में, ना कदे दुखी होणा है। ठीक है। भाई कोनी तो के हो गया, सारे फर्ज हम निभावां, ठीक सै? वो बंटा और टेक दो जी। चल माँ। हाँ चल, या देखे रस्सी ना अड़ जा कदे ना। चलो, घालेगी ते।